আজ বুধবার অক্ষয় তৃতীয়া। এই অক্ষয় তৃতীয়ার পুণ্যলগ্নেই লক্ষ্মী, গণেশ ও কুবেরের এই শক্তিশালী মন্ত্রটি শুধু শ্রবণ করেই পরিবারে আর্থিক উন্নতি ও সমৃদ্ধি লাভ করুন আপনি খুব তাড়াতাড়ি। নমস্কার বন্ধুরা, আজ অক্ষয় তৃতীয়ার পুণ্যদিনে আমরা আমাদের ভিডিও নিয়ে আবার উপস্থিত হয়েছি আপনাদের কাছে। বন্ধু, আপনারা নিশ্চয়ই জানেন হিন্দু শাস্ত্রে এই অক্ষয় তৃতীয়ার বিশেষ মাহাত্ম্য রয়েছে। বলা হয় এই দিনে সিদ্ধি, সমৃদ্ধি, প্রাচুর্য ও ধনসম্পদ প্রদানকারী তিন দেবতা অর্থাৎ লক্ষ্মী, গণেশ ও কুবেরের আশীর্বাদে সংসারে আর্থিক উন্নতি ঘটে খুব তাড়াতাড়ি। সেই সঙ্গে আসে সুখ ও সমৃদ্ধি। তাই এই অক্ষয় তৃতীয়ার দিনই সমস্ত কর্মব্যস্ততাকে দূরে রেখে আমাদের এই ভিডিওতে পাঠ করা লক্ষ্মী, গণেশ ও কুবেরের এই শক্তিশালী মন্ত্রটি মাত্র 108 বার দিনের যে কোনো সময় শ্রবণ করে বাড়িতে আর্থিক উন্নতি লাভ করুন আপনি। সেই সঙ্গে পরিবারের সদস্যদের কেরিয়ার ও ভাগ্যেও উন্নতি নিশ্চিত হবে শুধু এই মন্ত্র শ্রবণে। তাহলে বন্ধু, আর দেরি না করে আমরা এবার পাঠ করছি লক্ষ্মী, গণেশ, কুবেরের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম শ্রীম গম গণাধিলক্ষ্মী কুবেরায় শ্রীম ওম ফট। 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 ওম শ্রীম গম গণাধিলক্ষ্মী কুবেরায় শ্রীম ওম ফট।
ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। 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 ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्।
ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं ॐ फट्। ॐ श्रीं गं गणाधिलक्ष्मै कुबेराय श्रीं